गई बेचारी कुर्सी। जब ही से रोई रही, कम से कम आप बैठ जाओ थोड़ा बहुत तो। इस आयोजन में जो जन जहां से आए हों, सबको मेरा नमस्कार, जो जिस लायक हों। वाह। सबसे बड़ी तो शुभकामना मैं आपके दूं कि आपने इतनो धैर्य रख्यो, सब काम छोड़ी के यहाँ बैठ्या है आप, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हैं। जिनके काम थो वी तो चल्या गया। ये आधा तो म्हारे बगैर काम के ही दिखे। और मेरी तो किस्मत ही खराब है, कभी भी कवि सम्मेलन में जाऊं तो उन्हीं तारीख में म्हारो नंबर ही नहीं आए। कभी भी गयो, दूसरी तारीख में ही नंबर लगे। वरिष्ठ वरिष्ठ करके जनता के भगाई दे, वी ठूंठड़ा म्हारा कने रही जाए। ठूंठड़ा। हाँ भैया, ठूंठड़ा नहीं है, ये पक्का डॉलर है। जो अब डॉलर बच्या है, अब जाजो मत, नहीं तो तमें म्हारी कसम है, तम तो म्हारो फोटो खींचजो। हाँ, ये देख। हाँ। खेंची लो। खेंची लीजो, दिखाजो मत कोई के। हाँ। आज मैं पौड़ाई में आयो तो एक ने किया, "आपको परिचय?" मैंने किया, "आपको?" तो उन्हें इंग्लिश में ठोंकी दियो कि "we are बारिया।" मैं अपन में इंग्लिश में दो नहीं तो समझेगा पढ़िया लिखिया नहीं है। उन्हें की, "we are बारिया," मैंने की, "एचएएल चकलिया, तू बारियो, हूँ चकलियो।" आगे आयो तो मैंने हनुमान जी का धोक पढ़ लेन दे। म्हारे आगे एक छोरो उकड़ो पड़्यो, मैं म्हारे पढ़ लेन दे। तो कई के हूँ धोक थोड़ी पढ़ूँ, तो टांग का बिचाला में म्हारे सैंडल देखूँ, कई को ले ही नहीं जाए। आगे आयो तो दो तीन छोरियों नाखून रगड़े। मैंने की, "भाई, नाखून क्यों रगड़ो?" के बाबा रामदेव टीवी में के कि नाखून रगड़ना से सफेद बाल काला हुई जाए। मैंने एक छोरी से पूछी, "बेटा, थारे कई फायदो होयो?" के बा, म्हारा बाल छीदा था तो डांठ हुई गा। दूसरी से पूछी, "थारे कई फायदो होयो?" के म्हारा बाल छोटा था तो लंबा हुई गा। एक चुपचाप बठी में, "तू नहीं रगड़े?" के बा, हूँ रगड़ती थी, म्हारा मुंह चुकी। रिएक्शन भी हुई जाए। अभी यहाँ सब छोटी काशी, छोटी काशी बोले। म्हारी तो यहाँ भगवान सिंह बा का मासी है। हूँ तो बड़ा सौभाग्यशाली है कि इना पीपररावा म्हारी मासी है। सब काशी काशी का, हूँ तो मासी की के आयो। उनका घरे गयो तो उनकी भैंस का नीचे टेप बजे। मैं, "मासी, टेप?" के "ना ना, यार दो तीन गाना नहीं सुने जब तक पानो ही नहीं छोड़े।" गाना सुने। माखन बा कुंडियाला का यहाँ गयो तो उनकी भैंस के हरो चश्मो लग्यो। मैंने की, "ये की आंख खराब हुई कई?" के "नी ना ना, यार सूखो घास नहीं खाती थी।" देखे हरो चश्मो लगी थी तो सूखो घास भी रच को दिखाए के। गजब का लोग है यार। तमारी शांतिलाल दादा का यहाँ गयो तो भाभी रोटी खाने भी बैठ्या। मैं, "तम नहीं खाओ?" के "दोई का बीच में एक ही बत्ती सी है। है भाभी खई ले, फिर हूँ खाऊंगा।" कि मैं, गजब का लोग है यार, पीपररावा। एक का यहाँ गयो तो दोई पति पत्नी लड़े। मैं, "लड़ो क्यों?" कि "हमारी माँ पियर चली गई, उनके ही हाथ भैंस दूध दे यार, 5 लीटर दूध दे तो लड़े।" मैं, "म्हार से स्कीम पूछो, भी माँ का कपड़ा भाभी के पेरी दो, मुंडो ढाकी के बैठी दो। भैंस के कई मालूम कि माँ है कि भाभी।" असो ही करियो उनने। और कपड़ा देखी के भैंस ने पानो तो छोड़ दियो, पर भी भाभी का हाथ करला ने माँ का नरम तो दूध देती पर टांग उठाए। तो भैयो खुंजाले उन्हें भैंस के, कि "अपनी जीजी जे रही है।" देखो आप, कितनी बढ़िया यहाँ का लोग होण है। अरे यहाँ की बहुत, यहाँ मैंने सुनी कि एक हवेली को खंबो फिरे, वो खंबो फिर तो बंद हो जाएगा, जो तो आधा में हो जाएगा। बताओ, यहाँ जब घर का खंबा फिरे तो आदमी उनको कई होता होगा। जब यहाँ घर को ही खंबो फिरे तो आदमी उनको कई होता होगा। म्हारे आज या मालूम पड़ी। यहाँ बहुत सारी विधा होना। सुनिए, एक चीज और बताऊं आप, सबसे ज्यादा अगर घमंड रहे तो जिया जी उनके। ये जब ससुराल जाए नी, वो सड़िया पीड़िया सब बिल्कुल ऐसा हो जाए, तना तन। पांच जिया जी उनकी व्यथा सुनाऊं मैं आप। एक जिया जी ससुराल गया तो 80 रुपया का केला लेके गया। सारा घर का ने खाया, सवेरे उन्हें बेन के विदा करी तो उनकी सास ने 51 रुपया दिया, तो रास्ता में लड़े हो, हूँ 80 रुपया केला लायो, थारी बाई ने मारे 51 रुपया दिया। अरे बेन को स्वभाव भी थोड़ो तेज थो, वह कह के तम मारे लेना आया था कि केला बेचना आया था? एक जियाजी को रंग तमार तरीको चॉकलेटी थो, मतलब जामन्यो कलर। जामन्यो। तो के सासू दनी दन में विदा कर दो। के जवाई तम जाओ, मारे बेराव नाम धरे कालो लोट जवाई ढूंढ्यो। अब के भी आया तो उनकी सासू जाने नी दे। रोज हलवो पूरी खड़ाए तो उन्हें धीरे से पूछी के माँ, अबे बहुत प्रेम था, मैं पहला दनी दन में भगी देती थी। के दामाद जी, प्रेम नी है, अपनी भैंस को पाड़ो मरी गो, तमारे देखी के पालो मेल देगा। वह भैंस जमी जाए जब तक रो। एक जियाजी की और सुन जा। एक जियाजी का तीन साला, तीन ही साला इतना खतरनाक। एक साला ने किया, जियाजी, मारी बेन से कई किए नी तो कनपटो फोड़ दूंगा। के नीकू भैया। दूसरो आयो, मारी बेन के कई किए नी तो हाथ तोड़ दूंगा। के नीकू भैया। तीसरा ने चक्कू हेड़ लियो। जियाजी तो डरी वो, वो डर का मारे कही के बाला, तमारी बेन के मारी बेन समझू आया। एक जियाजी की और सुनो, अब दो जियाजी शेष रहा। एक जियाजी, के जियाजी भी गमना रहे, बेन तो अच्छी रहे, पर जियाजी थोड़ो गमनो रहे। तो हमारो एक जियाजी गमनो है थोड़ो। मैंने उते पूछी, क्यों रे, तू हमारी बेन से क्यों लड़े? के तमारे कई वालो भारी हूँ जाणू, कई जाणे तू। बेचारी से क्यों लड़े यार, बताए नी। तो कही के मालूम, या सबका सामने तो मां मुंडो ढाके ना, वो एकलो रू जद मां मुंडो नी ढाके। अरे सबकी बेरा नी ढाके रे, एकला नी पागल। एक आखिरी जियाजी की सुनो आप। एक जियाजी ससुराल गयो, तो का ससुर की खाट भी वहीं बिछी ना, ओकी भी वहीं बिछी। और बगल का कमरा में चूड़ी सरीकी बजे, तो जियाजी उठे ने बटे, ओके नींद नी आए। थोड़ी देर सोवे ने पाछो बटी आए। थोड़ी देर तो ना ससुरा ने की ना जवाई के नींद क्यों नी आए यार? उन्हें भी कान लगायो, तो ना बगल का कमरा में चूड़ी सरीकी आवाज आए, खनन खनन। तो ना ससुरा ने की के जमाई सोई जाओ, चूड़ी नी बजे हो तो भैंस सांकल से बंधी है। तो वह खनन खनन हो जदो खनी नी। जियाजियों की ऐसी विधा है। तो मैंने आपके जियाजियों की विधा सुनाई, अभी म्हारी सुन लो आप। म्हारा आपका धर्म से दो बेरा है। ये कई करे, जेको अच्छो खानदान होए, ओके मिले, कई रंडुई फिरे। हाँ, यहाँ भी फिरिया होगा कि धरिया होगा अभी। खानदान अच्छो होनो। राहुल गांधी के नी मिली, अब्दुल कलाम उसे ही मरी गो। वे मोदी जी के है, वह ही नी, वह भोगी री बाप। तो असो रे के, तो खानदान अच्छो होनो। देखो, म्हारे दो क्यों है अच्छी, तमें नी मालूम। सुन जाओ, हूँ फायदो बताऊँ को। जेका कुआ में पानी अच्छो हो तो दो मोटर धर दो, तीन धर दो, नी हो तो स्टार्टर बलेगी नी। ये नाना तम समझो नी, नी बात। तो इसलिए म्हारे दो है, और वह दो क्यों है? मैं सन 1969 में मिलिट्री में गयो, 70 में ट्रेनिंग दी, वीवी गिरी इंदिरा जी के सलामी दी। 2 साल बाद भाई सगाई छोड़ दी कि मिलिट्री में वो तो मरी जाएगा। हमारा खातियों में इतनी तीखी सगाई हुई जाती, म्हारो जीव कुजड़ आलू कि अब अपनी सगाई नी हो। 22 साल का हुईगा। मैंने लेफ्टिनेंट कर्नल तो राम सिंह यादव की पत्नी का खूब हाथ जोड़िया ने 6 लाख को सर्टिफिकेट बनी के इस्तीफो दी के आई हूँ। 1 साल उसे रोया करियो, फिर बड़ी मुश्किल से म्हारी सुध लगी। वा भी ऐसी लगी कि ओकी सगाई करी थी तो छोरो पागल हुई हो तो म्हारी सुध लग गई। हूँ 24 साल को ने वा 16 साल की, 8 साल को गैप। 3 साल तक से बैठ्यो हूँ। ये कई करो, चेपिया गले जगह बाद ही पाल धरनो पड़े केरी का। तमें यही नी मालूम है, गांव वाला समझे ही नी बात। मैंने जब वो देखी नी, अपने तो हुई गो वही बहुत है। अबे तो लोग छोरा छोरी देखने जाए, पहला कोई बतातो नी तो बाप माई कर देता था, अब अपनी तो हुई गी वही बहुत है। बावड़ी पे चढ़ी के देखो तो असी धरी कि बमड़िया के धड़े उबाड़ दो तो ओपे गिलोरी चढ़े। फिर मैंने म्हारा पसंद की हायर सेकेंडरी पास दूसरी शादी करी। एका सरू दो है, नी तो नाना दो कई करतो। एक दिन कवि सम्मेलन में दोई आई, मैंने दोई की कविता सुनाई। मेरी दोनों पत्नी आई हैं, उनमें क्या गुण है ये मैं आपको मालवी भाषा में सुनाता हूँ। सुनिया। के म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी, म्हारी फाटी सी अंगी में जुआं घणी, ई रात भर काटे ने खून म्हारो चाटे, अरे म्हारा बाप का जी भेजा बणी। म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी, या होशियार ज्यादा ने या है भोली, या कोयला के मादे ने ठम धोली, या सोवे घणी ने या रोवे घणी, म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी। एक है पढ़वा को शौक, एक है लड़वा को शौक। या 12वीं पढ़ी ने बठी है चौक, या हाल भी नी जाणे है 12 खड़ी। म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी। या है पेला की ने या है बाद की, बे दोई नी है म्हारी जात की। ई दोई नानी बड़ी को हूँ है धणी। म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी। पांच बालक एक है ना आठ हुईगा एक है, वी तीन जणा का बीच में भी 13 जणा रे के। चाय पीवा जदे जरने तीड़ सी पड़ी। म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी। आधा फिरे लतरा में ना आधा ने ठम उघाड़ा, नीचे से ऊपर तक एक सार धरे जाणे देवता का धोपाड़ा। अबे उखड़्या खड़ा पे परिवार नियोजन की सूझ पड़ी। म्हारी नानी बड़ी बेरा के फैशन घणी। आजकल हमारा एक छोरी नो का पापा से की,